तोला साबर धरे ला नइ आवय मीत धीरे धीरे, अपन मेछा ला तीर धीरे धीरे। गाथे नहीं हो? तुमन झोंको नहीं हो? हमर गांव अपन मेछा में तेल लगा जाए, का तेल जानथो? शांति आंवला। हाँ, एक हाथ लंबा मेछा रहय, एक दिन ओकर का तेल लगाथे रे, फुल स्मार्ट दिखथे अइसे कहिके, हैं? नाती नतरा मन उतलई रथे गा, ओकर तेल ला बदल दिस, वो तेल के जगह में पेट्रोल ला भर के राख दिस, वही शीशी में। डोकरा नहा खोर के आइस, समाजे तेल शीशी ला, अरे, आज डोकरी ह नावा तेल ले हे कस लागथे, है ना? एक शीशी लगा दिस पूरा मेछा भर। चल दिस बइठका में। अब बइठका में जाबे तहन बीड़ी बांटथे दाई हो। तुमन जाथो नहीं, पीथो नहीं भी, तुमन कहाँ पीहू? एतिक मन पियत होही भैया मन लगा, हैं? बइठका में जाबे त बीड़ी बांटथे, ले गा सियान हो बीड़ी, ले बाबा दू ठन बीड़ी की, एक ठन ला कान में खोंचिस, एक ठन ला मुंह में खोंचिस। अरे माचिस, माचिस तो लाव यार, अइसे कथे। एक झन टूरा लेगिस, ए बाबा माचिस, अइसे कहिस, बारिस माचिस, कुछु नी बांचिस, भंग भंग ले आगी धर। माचिस कुछु नी बांचिस, कहाँ ल बांची गा? वो पेट्रोल वाला हे। डोकरा कथे अपन नाती टूरा ला का तेल दे दे रहे रे? पेट्रोल हे बाबा। हाँ, पहले इस्तेमाल करो, जाव कथे। ओकर गन मन कथे, "शमशान घाट जाके का करबो, मसान गड्ढा में?" वाह, तुमन उहाँ ले ना राख ला जोर के लानो किहिस, एक चुमड़ी राख ला जोर के लानो। अउ ओकर गन मन ह राख ला जोर के लानिस गा। तहाँ शंकर भगवान कथे, "ले चुपरो" किहिस। ओकर गन मन कथे, "नहीं, नहीं प्रभु, एला थोरे चुपरथे गा, तेल हरदी चढ़थे गा, हमन गरियाबंद में देखे हन।" कइसे तेल हरदी चढ़ाथे जी गरियाबंद वाला मन? त ओकर गन मन गा के बतावत हे, झोंके लागो हे। चलो। एक तेल चढ़ी गे, एक तेल चढ़ी गे, ओ दाई हरियर हरियर, हरियर हरियर। मड़वा बलुलरू तोर बदन कुमला। झोंको, झोंको। कोई तेल चढ़ गे, कोई तेल चढ़ गे, ओ दाई हरियर हरियर, हरियर हरियर। मड़वा बलुलरू तोर बदन कुमला। तेल हरदी चढ़ाथे भोलेनाथ के का? बंद करो तुंहर तेल हरदी ला कि शंकर भगवान कथे, बंद करो तुंहर तेल हरदी ला, मोला एकदम चाप चाप लागथे भाई। यहा गर्मी में तुमन तेल हरदी चढ़ाहू जी? त ओकर गन मन कथे, त कइसे करबो गा? ए राख ला चुपरो कि। प्रेम से बोलो भूतेश्वर नाथ भगवान की। त शंकर भगवान के तेल हरदी नी चढ़े हे दाई ददा हो, का चढ़े हे? राख चढ़े हे, राख, है ना? अउ भोलेनाथ जी महाराज राख ला काबर चुपरथे जानथो? हैं? संत कवि पवन दीवान जी महाराज बड़ा सुंदर बात कहा है। का एक न एक दिन तोला होना है राख, मोला होना है राख, ये दुनिया ला होना है राख। त काला राखत हस? लइका अभी होय नहीं, ओकर बर कुर्ता कपड़ा बिसा के राख, हैं? ठीक ठाक रेंगे लागी त आगी बुगी ले बचा के राख, 5 साल के होय लागी त आनी बानी खवा के राख। मोटू पतलू, आजकल के लइका मन मोटू पतलू खावत हे, न मोटावत हे, न सुखावत हे। 5 साल के होय तहां आनी बानी खवा के राख, 10 साल के होय लागी त झगरा लड़ई बचा के राख, लेकिन राख नहीं। 20 साल के होइस तहां फट ले बर बिहाव करके राख। हाँ, मिस कॉल के जमाना हे, दुनिया खराब हे। हाँ? 20 साल के होय तहां फट ले बर बिहाव करके राख, 40 साल के होय त घर के सियान बना के राख, 60 बरस के होइस गोटानी लाठी ला धरा के राख, 80 बरस के होइस कौआ गिधवा ल बचा के राख, 100 बरस के होगे खोर्रा खटिया म सुता के राख, पट ले मर गे चिता ला बना के राख, हैं? गांव वाला मन संग में लेग के सुता के राख, तरी डहन आगी ल धरा दे, तहन जर के जम्मो राखे राख। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की। तो भैया हो, काला राख, काला राख दाई हो, ये संसार में हमन राखत रथन, राखत रथन, लेकिन आखिरी में राख हो जाथे। तो गोस्वामी तुलसीदास जी मानस के माध्यम से कथे, का कथे? काला राख, काला रखना चाहिए, ले बता। तो गोस्वामी जी एक संकेत करे हे, सूत्र दे हे भाई हो, ध्यान देना। राम नाम मणि दीप धरो, जीह देह हरि द्वार। राम नाम मणि दीप धरो, जीह देह हरि द्वार। तुलसी भीतर बाहर हूँ, जो चाहसी उजियार। अरे वो राम के नाम ला राख यार, कहाँ रख? ये जीभ रूपी द्वार में रख। दूल्हा के ही इंतजार रथे, है ना? अब पिंवरी बत्ती जल गे हे, अब कैसे करबो? भोलेनाथ जी के बरतिया निकालन धुन आन दिन निकालबो, हैं? कौन कौन चाहत हो भोलेनाथ जी के बरतिया निकले के? हाथ ऊपर करो। क्या बात! अउ जे हाथ ऊपर नहीं करत हे, वो चौथिया जाही कस लागथे। गरियाबंद वाला मन तो बराती जाए बर एकदम ज्यादा तैयार हे, है ना? हमर महाराज जी घलो जैकेट वैकेट लगा के आ गे हे। चलो भाई, भोलेनाथ जी के बरतिया निकालथन, एक बार हाथ ऊपर करके जयकारा हो जाए, प्रेम से बोलो गौरी शंकर भगवान की। तो बरतिया मन नाचत गावत जाथे दाई हो, कैसे नाचत गावत जात हे? शिव के गण मन का कहत हे? चलो भैया, भोलेनाथ जी के बरतिया जाना हे तो जतका भूत पिशाच सब आगे हे। 16 लाख बरतिया, भोलेनाथ जी के बराती कतका हे? 16 लाख, है ना? देखनी पड़ गे, आज तक बराती अइसने कोई नहीं देखे हे। तो सब बरतिया मन का गावत हे? जब हिमाचल में पहुंचिस, फटाका दनादन फूटे के चालू हो गे महाराज जी, है ना? अउ बराती फटाका बहुत जरूरत रथे, रथे कि नहीं रहे दाई हो? हाँ, तो अइसने तीन झन लइका मन हा फटाका ल फोरत रहे दाई हो, सुनत रहू। अउ फटाका ल लइका मन फोरथे ना, त बाती ल छील देथे वो, टीप बाती ल, अउ आगी ल धरा देथे। त तीन झन लइका मन उतलइल उतलइल, जतकी बड़ बड़ लइका मन हा, अइसने अटम बम, अटुम बम कथे का? गरियाबंद के मन अटुम बम कथो ना? हाँ। अटुम बम ला, अतेक बड़ ला, टीप बाती ल छील के लइका मन हा आगी धरा दे रहा। सुरसुर सुरसुर बाती ह धरत रहा। ओती ले एक झन डोकरी दई आइस, लाठी के कर, 80 साल के डोकरी दई, बरतिया ल देखे ला आथे, अउ फटाका तहन आथे वो ह। लइका मन ह देख डरिस, ओकर संगवारी मन कथे, "अरे, वो डोकरी फटाका तहन आत रे, चिल्ला ना, चिल्ला ना रे" कि। तो ओकर संगवारी का चिल्लाथे, "डोकरी बम हे।" "अरे, बने चिल्ला ना रे, डोकरी दई नी सुनत हे रे" कथे। ओकर संगवारी अउ चिल्लाय जोर से, "डोकरी बम हे।" अउ वहू डोकरी भैरी रहय वो। अउ तीर में आथे फटाका के, ओकर संगवारी मन कथे, "बने चिल्ला ना रे, फटाका फूट जाही रे, डोकरी बम हे।" तो वहू डोकरी दई का कथे, "जवानी में रहेंव बेटा, अभी कम हे।" बोल सियावर रामचंद्र की। अपन अपन नाती ल ठगथे नहीं गा, डोकरी दई मन, डोकरा बबा मन ह अपन अपन नाती नतुरा ल ठगथे। तब जइसे फटाका फूटिस ना, ढांय ले, अउ डोकरी सही में जवान हो गे गा। पल्ला भागिस लाठी ला छोड़ के। तो ये बराती में मजा आथे भैया। आज हिमाचल में भोलेनाथ जी के बरतिया पहुंच गे, 16 लाख बरतिया नाचत गावत। तो हिमाचल के मन का गीत ला गावत हे, आवा मोर साथ में झोंके लाग। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे। आए हे बरतिया टूरा पट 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 करथे। आए हे बरतिया टूरा पट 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 करथे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे। आए हे बरतिया टूरा पट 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 करथे। आए हे बरतिया टूरा पट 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 करथे। गांव-गांव में तरिया हे अउ शंकर भगवान करिया हे, तो ओला देख के का कहत हे? करिया करिया दिखथस दुलरू, काजर नैया जावे। करिया करिया दिखथस दुलरू, काजर नैया जावे। दाई हो गे आन जात, घर घर बासी मांगे। दाई हो गे आन जात, घर घर समधी भेंट होय बर ब्रह्मा जी आगे, विष्णु जी आगे, त समधी समधिन घलो होथे ना वो, जे बने धक्का लगाथे ना ते बने समधी हे। त समधी भेंट होथे त का कहाथे? बने बने तोला जानेंव समधी, मड़वा म डारेंव बांस रे। बने बने तोला जानेंव समधी, मड़वा म डारेंव बांस रे। माला पाला लुगरा लागे, प्यारा हे तुंहर नाम रे। माला पाला लुगरा लागे, प्यारा हे तुंहर नाम रे। माला पाला लुगरा लागे, प्यारा हे तुंहर नाम रे। माला पाला लुगरा लागे, प्यारा हे तुंहर नाम रे। ए भैया, बरतिया पहुंच गे, अउ ओकर मन के स्वागत ल गरियाबंद वाला मन करहू। हमर मन के समय हो गे हे, पिंवरी बत्ती संकेत दे दे हे। आवव, आप सबसे विदा लेबो यही भाव के साथ में। बादल है तो जरूर बरसात होगी, दिन है तो जरूर रात होगी। जी हाँ, बादल है तो जरूर बरसात होगी, दिन है तो जरूर रात होगी। और भगवान की कृपा हुई, भूतेश्वर नाथ की कृपा हुई, राजीव लोचन भगवान की कृपा हुई, तो बहुत जल्द फिर मुलाकात होगी, बहुत जल्द फिर मुलाकात होगी। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की। और चांद को भी चांदनी के बिना गुरूर न होता, और सारी कायनात मिल जाएगी आपको इस जमीन पर, यदि ये दिल आपको बुलाने के लिए मजबूर ना होता। एक बार जोरदार तालियों के साथ सम्मान होया।